বলটা পকা মারিবি ডাইরেক্ট ডাইরেক্ট হিট দিব এই তো সোলা ভিতর বারে জুয়াড়ি দেখলে সবু এই দন্তা ম্যাডাম নমস্কার মদপি খুলম কুলা করছ প্যার তম পরি নারী মানুষ মিলবে কথা রাষ্ট্র পুরস্কার ও মাই গড अबे केबे तमे माने मोर नाइट पार्टी को पूरा बेकार कर देलबे पूरा बर्बाद हो गला भाई হ্যালো মো না মাইকেল কোন এত শীঘ্র ভুলি গল কি মু পরা তম কড়া চুটিলি মানে তম গাড়ি পঞ্চর পকাইলি কোন মনে পড়িলা আমি গ্যারেজ वाला জলদি 500 টাকা নিকাল নইলে তোর প্যান্ট করে দেবো ঢেলা বুঝলো अबे अबे नॉनसेंस পরে বাসনা দউজি তোর ড্রেস अबे फ्रेडी फूल Yes, I am cool. লাঠি টিপে ঝুল নইলে দেখাই দেবি আমার গার হাই স্কুল अबे हरामजादा পরে বাদারে বাবু এ মত পিলালো বড়ে দন্তা মোর শার্ট কলর চার সিদ্ধা নহেলে দেবী গোটে বিদ্যা হেই জু মুদা হ हट बे মহারানীমা নমস্কার তাকু সিধা সিধা কই দিও আম কাম করলে টঙ্কা 500 দেই তো নইলে সে কে জানিছ মো গুরু হেই যাও টিকে শুরু ओ माय गॉड क्या फील है ब्लैक कलर का जीन है रूप तुम्हारा हसीन है तुम्हें दल कटवा मिसिल है अबे धूली चटा गरीब मानक मो पातर धूली समान नुह आ मते ततागिरी देखे टंका मागिबागु आसीच अरे धूली चटा गरीब मानकर औकात किछि नाही वालो ए प्रिय तमे तो बड़ घर झ टंका धरी बुलुथब अरे देई दियो ए गरीब कुकुर मानकु चाटी नेबे तम पातर टंका ऐसे स्टॉप इट तम बेले पाद छड़ा कुकुर मान को मो मुह लगाइबा म छात हबे मो बापा होछंती ए सहारार दी ग्रेट बिजनेसमैन हाउ टू इडियट माथे नाले अखि देखाउ छो तमरे कुकुर मान को भलर भलर कहूची इच्छा का चढ़ी छाली जाओ ता नहले कथाटा किछि भल्ला দিবি আবে টঙ্কা দেবে দৌজ না দেখো ছড়া দৌজ নাই বে দেবুক নাই अबे দেবুক নাই বে वालो ए प्रिय দেবুক নাই কবে टंका दे दियो ए गरीब कुकुर देई दियो। मानकु टंका दे देले पूरा खेल खत्म हे जीव দেই দিও तम बेले पाद छड़ा कुकुर मारे मो घरे चाकर काम करती हाउ टू इडियट माथे नाले कि देखो छो हे पर चाइल्ड शल बी केयरफुल इडियट बॉय हे ने मो पादर टंका बड़े जे कड़की रे যা হও টঙ্কাটা মিলি গলা নাইস সুপার সো বিউটিফুল নমস্কার ধন্যবাদ টঙ্কা কাড়ি আমি চাললু আবে রাজা ভাই আবে চালবে আর টঙ্কাটা মিলি গলা চালবে কোয়ার্টার কোয়ার্টার মারবা নহিলে বতেই দেবি তো বেল এ আবে দিন রাতি 24 ঘন্টা পরিশ্রম করে খাওয়া গরিব লোক মানে কোটিয়ে টঙ্কার মূল্য কোন জানছন্তি আবে বাপা হরজিଥିବା ଟଙ୍କାରେ ଏମିତିକା ବେଲଚ ପୋଛୁଅ ମାନେ ନିଜ ପାର୍ଟନର ସହିତ କତ ମାଂସ ଖାଇ ସଞ୍ଚୟ କରି ବୁଲୁଛନ୍ତି ଇଏ ମାନେ କ'ଣ ଜାଣିବେ ଟଙ୍କାର ମୂଲ୍ୟ ଆରେ ତମେ ମାନେ ଗୋଟିଏ ଟଙ୍କା ପାଇଁ ରୋଜଗାର ପରିଶ୍ରମ କରି ଦେଖ ତାହେଲେ
ମୁଁ ଜାଣିବେ ମଣିଷ ରୂପରେ ଜନ୍ମ ନେଇଛ ଏଇ ପୃଥିବୀ ପୁଷରେ ମତେ କଥା କହୁଛ ମତେ ଗରିବ ଖଟି କରୁଥିବା ସମୟରେ ତମମାନଙ୍କର ଗୋଟିଏ ଟଙ୍କାର ଔକାତ ନାହିଁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଆମକୁ ଏମିତି ଖତ କହିବାର ସାହସ କଲେ କେମିତି ଇଡିୟଟ hello you are a very proud daughter of the black family hello ନିଜ ହାତକୁ ତ ସମ୍ଭାଳିକି ରଖ ନହେଲେ ଝାଡୁ ମଧ୍ୟ କରିପାରିବୁନି ସେମିତି କରିଦେବେ ଏ ବଡ଼ ଘର ଝିଅ ଗଲେ ତମମାନଙ୍କର ଗମେଣ୍ଟ ବିଷୟ ଆରେ ହଟ୍ କହୁଛେ अबे तू मते जानिनु मो ना रॉयल चैलेंजर फिशर आई मीन वारसीबी अबे ओ तू मते जानिनु तो ई गाड़ी कैरेक्टर को बोलतो तोर लगई सब दिन भाई भागी देबे तू मते जानिनु मो हाथ केते लंबा बे तो बापार गैस नहीं बे ए लोकल तो राजार गैस हाथ तो लगाई देखबे ए राजा बोतल दो तुमମାନଙ୍କ ଉପରେ ବାପା ପଇସା ଖାଏନି ହଁ ଶୁଣ ତୋର ଯଦି ଦମ ଅଛି ରାଜାର ଗ୍ୟାରେଜକୁ ଭାଙ୍ଗେଇକି ଦେବେ ସେଇଦିନ ଭାଙ୍ଗେଇ ଦେବେ ହଟବେ बाबे तू मो देहरे हाथ मारिदेलु किछि भल कलुनि बे देखी नेबी मु तते देखी नेबी यू आर माय टारगेट दिस इज ए चैलेंज सुन बहु मने रख मु भी तते ठीक एई जगह रे
घोसाड़ी घोसाड़ी मारी बे मारो काट डालेगा কাট ডালেগা ছোড়া কুপির ডাইরেক্ট মার নেবে ছোড়া আবার আজ এই কাট डालेगा বলছি দেখে छोड़ा माइकल लाउडर का टायर समझे क्या टायर नहीं मैकेनिक हूं मैं टेपिन टायर को टाइट मारेगा साला छोड़ा अबे जानी नहीं ओ माय गॉड की फाइटिंग में दुसुंग दसुंग पिटिंग पाटंग लगा जय छक्का मारो मारणार विश्वास करबेनी ए माटे देखी मत दिल पूरा काटन काटने गला बुझलो घमंडी झियो बड़ घर झियो बोले एते आउ घमंडी देखा ना तुम मान को पाई बोले केते नानी मान को चरित्र रे कलंक लग जाइछि एसे बेलो झियो अबे ए माइकल अबे चल बे ए मान को पकड़ होइले परियो मान को लक्ष्य कर दो चल बे प्लीज हेल्प मी प्लीज मदर के साहाଯ୍ୟ କର ପ୍ଲିଜ ମୋ ଡ୍ରିଙ୍କ କରିଛି ନିଶ୍ଚୟରେ ପୁରା ମୋ ମୁଣ୍ଡ ଘୁରି ଯାଉଛି ପ୍ଲିଜ ମଦର के ସାହାଯ୍ୟ କର ପ୍ଲିଜ ହେଲ୍ପ मी ପ୍ଲିଜ छड़ मत छड़ मत हेलो ए बड़ घर झियो जो गरीब पुओ निज ओखा देखौथुलु एबे अरे सही गरीब पुओर गोड़ धरी साहाଯ୍य मागुଛୁ अरे छे तो मजा लगुनि ए बीच रास्ता रे तुम मानकर एमिति इज्जत जीवा दरकार गुरु जे तो पूरा फुल पट्टा से जाइछि ताको एमिति अवस्था रे छाडिले जमारो भलो नुआरा जावे जेबा आमो सागरे ता घर को नै जेबा ना कोन अबे ता बापार चक्कर नुहबे मु एइटा को मो सांगरे नै कि जीबे ताले कोन करिबा एमिति बड़ कर झियो मान को हाँ। मद्यपान अवस्था देखि मो जगरा को टका थांता ता देव को कुंपी कुंपी खाई सारंता हाँ। हेले मुह नुह गोटिए रे गोटिए नारी को मो हाँ। सम्मान करे अबे ए माइकल गुरु अबे एइटा को उठाबे गुरु गुरु अबे हबे एकदम शेष अबे भलो कि देखे ए जेटी के मद पीची तारा मुंडर उपुनी पुकुनी सब मरि जाइचंती बे हां अबे आउ कोन कोन हेची सब देखेबे आकु झाड़ीबा पड़िबो ओ ठीक है भल से झाड़ी बुझलु अबे हबे आवे राजा भाई आकु फाड़ भूत लागि छिबे फाड़ भूत